एक राजा हता। हाँ। राजा हता जको बहुत दियाळू हता। अरे। ठीक है। हाँ। राजा आपरी प्रजा रो ध्यान राखता। राजा है जको साधु संतों ने घरे बोलावे ने भोजन करावता। अरे। आन खूब दान पुण्य करता। आन राजा रे घरे स्यार स्यार राणियों। अरे। पण राजा रे कर्मों रे में काव केन रे टाबर लकियोड़ा ही नी। अरे। हमें राजा मन में दुखी। राजा के रे मारे स्यार स्यार राणियों। हाँ। मूं अतरो दान पुण्य करूं। हाँ। अतरो मूं गरीबों री सेवा करूं। अरे। तो ही मारे कर्मों रे में पुत्र सुख क्यों नी लकियोड़ो? हाँ। हमें राजा मन में विचार करे बैठा बैठा। आन राजा रो महल घणो ही मोटो। अरे। धके बाग बगीचो लगायोड़ो। आन एक आदमी वण बगीचा री है जको रखवाली करवा रे वास्ते राखियोड़ो। अरे। ने राजा है जको आपरे महल में थी विचार करता करता सीधा आया बगीचा रे में। हाँ। बगीचा रे में आया ने राजा टहल करवा आया बगीचा में ने ऊबा ऊबा विचार करे। अरे। मन रे में दुखी भाई, टाबर नी जरे दुखी। के भाई मने गोम रा वोजी हूँ कही। हाँ। हमें वणे आदमी पूछी, वो बगीचा री रखवाली करतो। हाँ। वणे पूछियो, राजा साहब, आप अतरा मन रे में दुखी क्यों? अरे। तो के भाईया, तू पूछणो ही नी। हाँ। तो ये मोने को तो खरा, मोने ठा तो पड़े। अरे। तो के भाईया, मूं अतरी गरीबों री सेवा करूं, हाँ। अतरो दान पुण्य करूं, अरे। आन भूखा मनकों ने भोजन करावूं। पण भाईया, मारे कर्मों रे में संतान सुख नी लकियोड़ो। अरे। ने ठा है मारे स्यार स्यार राणियों है। पहली राणी परणीजन लाई, तो ही मारे टाबर हुआ नी। अरे। बीजी राणी परणीजन लाई, तो ही मारे टाबर हुआ नी। आन चौथी राणी परणीजन लाई, अरे। तो ही मारे टाबर हुआ नी। ने हमें मूं जाऊं रियो पांचमी राणी परणीजवा। अरे। जको करे वेई तो करे वेई रे वेई। हाँ। तो वणे मनक काव कियो, देखो राजा, हाँ। थे के पांचमी राणी नी लावणी। अरे। थे यों करो कि आपरे गोम रे कोकड़ रे माथे एक महाराज बैठा है। अरे। संत महात्मा। हाँ। तो वे तपधारी है। तो थे वणारी शरण में जाता वो। अरे। तो करो थारे टाबर वे तो वे। हाँ। तो राजा कियो के मैं एड़ा मोटा मोटा साधु संत महात्मा लावे लावे न परो पूछायो। अरे। मारे घरे लावे लावे न टीपणा परा खोलाया। आन मैं खुद खूब भगवान री सेवा कीधी। अरे। तो ही मारे कर्मों रे में टाबर नी लकियोड़ा। हाँ। कोई मने टाबर नी दे गया। हाँ। तो के वे मने काव टाबर दी। अरे। हमें राजा वणे आदमी री बात तो मोनी नी। हाँ। हमें राजा है जको पांचमी राणी परणीजन लाई। अरे। पांचमी राणी परणीजन लाई तो बात तो वाह री वाह। अरे। हमें राजा तो टाबर वे ही नी। जरा पासा एक दिन वरे बाग रे में टहल करवा गया। अरे। जरा वण आदमी हाबळ हजमाया। हजमावे ने भाई राजा कियो करे ओ बे अणे लई धकी कियो तो। राणी लावा रो ना दीधो तो। तो ही मैं लई मारे टाबर तो ही हुआ नी। अरे। हमें के देखो एनी बात परीस मोनो। हमें वण आदमी री बात राजा है जको मोनी। अरे। हमें राजा घोड़ा रे माथे सड़िया। हाँ। घोड़ा रे माथे सड़े सीधा वटे गया साधु महात्मा रे पाड़े। अरे। आ साधु महात्मा आपरे आंखा बंद करीने माला फेरे। राजा कोई वणा ने बतलाया न कोई कीधा। राजा मन में विचार कीधो, ए अणारी माला फेरे री है भगवान री, तो आपे अणा ने डिस्टर्ब नी करणा। राजा बोले बोले जाइन पाड़े बैठा। पण वे तो भाई तपधारी हता साधु महात्मा। अरे। वणा ने ठा परो पड़ी भाई राजा आया है। हमें वणे आ जको पलक खोली, खोलते न की भाई राजा, आज तो के मारी झोंपड़ी में। अरे। तो के बापसी आवणो पड़े। हाँ। तो के भाई कीकर आवणो पड़ियो? हाँ। तो के बापसी मारे घर में धन घणो ही, माल घणो ही, अरे। वो होरो घणो ही, पण बापसी मारे टाबर नी। मैं पांच पांच राणियां लई, तो ही बापसी मारे टाबर नी वेता। अरे। तो भाई वण साधु महात्मा कियो राजा ने के भाई देण करवा री जरूरत है कोनी। अरे। ओ लो दूं मूं थाने गेड़ियो। हाँ। गेड़ियो दूं, जको थे जो आपरे पाळ है, पाळ है नाड़ी री पाळ। तो वण पाळ माथे ऊबो एक ओबो। अरे। ओबो ऊबो है जको थे एक गेड़ियो ठोकजो। जको कैरियों खरी स। अरे। जको पांच ओबा तो परा दीजो, पांच कैरियों तो परी दीजो तो राणियों ने। हाँ। हाँ। एक कैरी थे खुद परी खाजो। अरे। तो के ठीक ही। हमें राजा है जको वे कैरियों ले अर वो गेड़ियों ले आन वो बगीचा में रखवाली करतो, वण आदमी ने लीधो हाथे। हमें राजा ने वो आदमी दे वणो अबारे पाड़े। अरे। हमें वटे जाए। हाँ। आन गेड़ियो ठोकियो राजा। सौ कैरियों खरी। अरे। सौ कैरियों खरी। आन राजा है जो बड़ा बड़ सौ कैरियों वीणी। जतरे वो हाथे आदमी आयो बगीचा री रखवाली करवा वालो। वणे कियो राजा साहब के ओ, एक आरू भरे गेड़ियो ठोको न, जो करे एक आधी कैरी खरे तो मैं होरी खाऊं। अरे। तो भाई राजा कियो ठीक ही, राजा दियालु होता। अबे राजा बीज वारो गेड़ियो ठोकी न गेड़ियो तो ऊपर ही अटकोणो। अरे। गेड़ियो ऊपर अटकोणो न हमें राजा कियो रे, वा काऊ बात हुई? पहले के तो सौ कैरियों खरी, हमके एक कैरी हरू आपे गेड़ियो ठोकी न गेड़ियो तो ऊपर अटकाई परो बावसी रू। अरे। तो के हमें हालो पासा बावसी पाड़े जाओ। हाँ। हमें पासा वटे साधु महात्मा पाड़े आया। अरे। साधु महात्मा कियो भाई कैरियों मळी? तो के बावसी कैरियों तो मळी, पण मैं तो पाछो बीज वारो गेड़ियो ठोकी, अने कैरी खाणी थी, जो मैं तो पाछो ठोकी, वो तो ऊपर ही अटकोणो। अरे। तो भाई साधु महात्मा कियो कि भाई मैं थाने कियो तो न, अरे। एक आरू ठोकजो गेड़ियो, बीज वारो ठोकजो मती। अरे। एक गेड़ियो ठोकता ही थारे सौ कैरियों खरी। थे बीज वारो ठोकियो जरे वा के गेड़ियो ऊपर अटकोणो। अरे। जो भाई हमें जो पर वा गेड़ियो नीसो पड़ी हुई ने कैरी खरी पड़ी हुई, परी लेजो। अरे। अबे राजा ने वो आदमी पासा बटे आ गया। अबे वा कैरी उठाई। अबे राजा है जो ले वो गी वणने घरे आदमी, ने राजा आया आपरे महल में। आवे ने एक कैरी तो खादी खुद राजा, हान पांच कैरियों दीदी। वटे राजा रे पाड़े चार राणियों बैठी थी। एक राणी हती जबा भोळी हती। तो वणनो महल एका पाड़े हतो। अरे। ठीक है। जणा चार कैरी तो वण राणियों पाए बेन खादी। एक कैरी, आ पांचवी कैरी है जो राणियों ने कियो कि जो भाई मारे पांचवी राणी ने देन आवो री आ कैरी। अरे। जो भाई परी खाई। अबे राजा कैरी खाए न राजा तो उतरी है महल में थी नीसा पर गया पर टहल करवा। अरे। वण चार राणियों रे मन में कहूं, हाँ, कि भाई आ कैरी वण बे आपे वण राणी ने दियो। आन करे वण राणी रे हजमणो कवर परो वियो। तो आपरी इज्जत रे कोनी, आपरो मान रे कोनी। हैंग मान सम्मान है तो राजा वण राणी ने दी। अरे। कि तो कीकर करो, कि इयो करो, अण कैरी ने आपे हैंगी जणी माता माता पी खो। अबे स्यारी ढूकी जको माता माता खादी पी कैरी। आन गटली गटली दासियों हाथे पोसाई पी वटे। अबे वणे राणी ने कियो कि भाई राजा साहब आपरे वास्ते गटली मेली। अरे। तो वणे बापड़ी पूछियो नी, कीधो नी। वणे देर मेली जड़ी वणे बापड़ी खादी। अरे। खादी ने में पोसो री है जको एक एक टाबर वु, पांच टाबर हुआ। हमें राजा मन में खुश। राजा घणो ही दान पुन कीधो, अंगोई होनो वरायु। अरे। आ अंगोई होना री मोरा वोटी अंगोई गाम रे में। हाँ। खूब भोजन जिमायु, गाम जिमाड़ियो आको। अरे। राजा खुश भाई मारे टाबर हुआ। हमें यो करतो करतो टाबर मोटा वेवा ढूका। हाँ। कोई तो तल वधी, ने वे तो जव वधी। हमें ऐसे कबे स्यार राणियों रा दीकरा स्यार। वे स्यारी राणियों हती होशियार। पांचवी राणी हती भोळी। जको वणे जाणी भाई पांचवी भोळी है तो कहनी टाबरी भोळी हुई। पण भोळो रे कदी भोळा नी वेता। अरे। वो हैंगो ती काव केंद्र हजमणो। पांच स्यारी भाइयों में वो, अरे, पांचमो कवर हजमणो। एड़ो हजमणो के वन्ने दिमाग रे जोड़े कन्नो दिमाग आलो ही नी। अरे। अबे वे स्यार भाई रमे, स्यार भाई रमे न पांचमा ने वन्ने भेळो रमाड़े नी। के थारी माँ तो भोळी, जो थू मां भेळो रमणो कोनी। अरे। मैं मारे स्यारा री माँ होशियार है। जो मैं मारे एका पाड़े रमो। हाँ। तो वो बापड़ो कहते भाई ठीक है भाई मती रमाड़ो। अबे ऐ जको भाई वटे वो आदमी बगीचा रो ध्यान राखतो। जको बगीचा रो वो घणो ही ध्यान राखतो। अरे। पण काव केंद्र कटी बिन कटी बिन कोई रोज है, कोई गावड़ो है, कोई हंडको है, अरे बड़े बगीचा में परोस आवतो। अरे। ने बगीचो है जको वे खाता। कोई फल फूल खाता। जरा वे स्यारी राजा रे दीकरा वे वणे काव कियु के आपे हान स्यारी। अरे। आपे के बगीचा री रखवाली करो। आपे को आपरे बाबूसा पाड़ा ती स्यार घोड़ा लियो। आपे बगीचा री रखवाली करो। अरे। ओ आदमी के बाबूसा ने काव केंद्र बगीचा माथे राखी उड़ोई। ओ तो बगीचा रो ध्यान राखतो है नी। आपरो बगीचो है खराब कराई परो। तो वे स्यारी भाई कियो के हाँ के आपे राखो नगे। तो वो पांचमो ही बोलियो कि भाई मारो ही के हक है, तो मुई नगे राखो। तो के थू कटी वेन राखी नगे? बाबूसा घोड़ा दी तो मोने दी, थने को दी। वणे के नी दी तो दीस बुआ, मो के यूं ही परो आऊं। अरे। अबे वे स्यारी है जो आपरे बाबूसा पणा घोड़ा लीधा, आन बगीचा री राखवा ढूका नगे। वणे स्यारी 4 दन नगे राखी। अरे। पण बात तो वा री वा। वे तो अब हमें बस जाइन हुवे रहता होजरो। तो बगीचो तो वे आवता ऊपर थी आकाश में थी घोड़ा स्यार, अरे पांच घोड़ा आवता। अरे। जब वे घोड़ा आवता तरे तरे, जब वे पांच ही घोड़ा खाइन जाता, हाँ। द्रोह भी खाइन जाता, अन फूल ही खाइन जाता। अरे। हमें है जको वणे स्यारी भाई कियो, वण भोली राणी रे जो दीकरो हतो, वणने कियो कि हमें थने राखणी 5 दन नगे। अरे। अन बगीचा री लगातार। हाँ। तो ठीक है, मो भाई राखूं। अबे वणनी वारी आई न वो नगे राखवा गियो। एक दन नगे राखी के आयो ली धोळो घोड़ो। धोळो घोड़ो आवे, सरवा ढूको, कने जाइन पकड़िया कोन। अरे। कोन पकड़िया न घोड़े कियो रे, मने आज अठे सरतो ने कई वर हुआ है, कणी मने नी रोकियो। अरे। कणी मो सावो नी वियो। ओ एड़ो कुण जागू जो मने सावो करे न मने पकड़ियो? अरे। बोल भाई कुण है? तो के मो के राजा रो दीकरो, पोसमो। अरे। यो के हो। तो के भाई मने जावा दे। के हाँ, हाँ, यो जावा को दूं। ते मारो बगीचो घणो खराब कीधु। अरे। तो के देख भाई, तू मने जावा देतो वे नी, तो मु तने वसन दूं कि जण दन थारे भीड़ पड़ी के, वण दन तू मने याद करजे कि मु आऊं। तो के ठीक है। अबे बीजोड़े दन वो, बीजोड़े दन वो लीलो घोड़ो आयो सरवा। अरे। अने तो जातन पासा वणना ही कोन पकड़िया। कोन पकड़िया ने वणी कियो भाई मने जावा दे। हाँ। आ ने थारे भीड़ पड़ी, जरा मु थारे भेळो आऊं। अरे। तो वणी जावा दीधो, वणी वसना में लीधो। अरे। हमें आ जगह बीजोड़े, तीजोड़े दन आ जगह वो गियो रखवाली करवा। पण भोली राणी रो दीकरो तो वो। हाँ। अबे तीजोड़े दन गियो, तो वण दन आयो पीळो घोड़ो। अरे। बगीचा रे में सरवा। अने आज बोले बोले जाते वणने कोन परा पकड़ी आधी रात रो। अरे। वही घोड़ो विचार करे रे, मने आज सरतो ने कई वर हुआ है। हाँ। मने कणी रोकियो नी, मु कदी सावो हुओ नी। हाँ। ओ कुण है एड़ो जो मने पकड़वा वाळो? अरे। तो के मो राजा रो दीकरो। तो के भाई, मने जावा दे। तो के इयो को जावा दूं, मारो थे घणो बगीचो खराब कीधु। अरे। अबे तो के भाई, मु तने वसन दूं के तू मने जावा देतो वे नी, तो जण दन थारे भीड़ पड़ी वण दन मु थारे भेळो आऊं। तो के ठीक है। हमें आ जगह 5 दन वणे रखवाली कीधी। आ पांच ही घोड़ा वटे आया। पांच ही घोड़ा ने आ जगह वसना में लीधा राणे तो। अरे। पण वो तो होशियार हतो। हाँ। पांच ही घोड़ा ने वसना में ले रान हमें छमो दन हुओ। अरे। छमो दन हुओ तो हमें भाई स्यारी भाइयों ने जाइन कियो, लो भाई मारे 5 दन हुआ पूरा। ने हमें थे थारे राखो नगे। अरे। तो वे छमे दन वे स्यारी भाई नगे राखवा गिया। अन राजा पूछ आया वटे, राजा पूछियो रे, ओ हो हो, मारे बगीचा री याड़ी कुण रखवाली करे है? के रोज बाघ है जको काव केंद्र में आवे आवे ने सरे सरे ने जाए। हाँ। ने आज के हमके 4-5 दन हुआ के मारे बगीचा में कोई मूंडो नी घाले री है, बात का होई? अरे। तो वे स्यारी होबाग लेवा हारू दौड़िया कि बाबूसा म्हे स्यारी भाई नगे राखो। तो राजा मन में घणा खुश हुआ। ओ हो हो, मारे के स्यारी पुत्र वो तो अणा रे जड़ा है कि मारे स्यारी पुत्र है, वो होशियार है के। हाँ। तो मारे बगीचा रे माथे आदमी राखवा रो काम ही कोनी। अरे। हाँ, तो अणाने तो घोड़ा दीधोड़ा ही हकराए। हाँ। एक है वो भोली राणी वाळो, अरे भोली राणी रो दीकरो है। हाँ। वो के कोई काम रो है कोनी। इयो नी ठा के वणी बगीचो वसायो। अरे। पण राजा ने ठा नी, वणे स्यारी जाइन होबाग पो लीधो। अरे। अबे अठीने है जो के एक राज्य हतो। हाँ। वण राज्य रे में एक राजा हतो। वण राजा रे बेटी एका एक। अरे। वण रो नाम फुलवंती बाई। हाँ। वा काव करती के रोज उठीने फूला में तलती। हमें मोटी हुई। मोटी हुई ने वणे वणना बाबूसा ने काव कियो। अरे। ओ बाबूसा के हो, के मो के एड़ा मनक ती शादी करूं, अरे। जको आपरे मेल रे माथे वेन घोड़ो लारा ती उड़ावणो, हाँ। ने मेल रे धके लावणो। अरे। उलाळे माथे वेन कूदावीन लावणो। अरे। ने एक हारू नी, तरे तरे रा पांच घोड़ा लेन आवे, ने पांच वेळा वण मेल रे माथे वेन कूदी, तो मो वणती परणीजू, नीतर मो कणती नी परणीजू। अरे। तो भाई राजा विचार कीधु, एड़ो मनक कटा ती आवी, तरे तरे रा पांच घोड़ा लेन, अरे। मेल रे माथे वेन घोड़ो कोण कूदावी। अरे। हमें राजा है जको ऐलान कीधु। हमें राजा ऐलान कीधु, पूरो गाम घेर भेळो वियो। अरे। अलगा अलगा नगरी रा राजा वटे पधारिया। अलगा अलगा नगरी रा राजकुमार वटे पधारिया। अरे। अमे वा बात वटे आई, वण राजा रे महल में। वण पांच राणियां रा पांच दीकरा रा कोदां रे में वणा री आवाज उतरी। अरे। के भाई फलाणा फलाणा नगरी रा राजा री बेटी है जको बा एड़ो एक हलायो है अभियान। जके घोड़ा महल माथे ऊं कूदावे, वणती परणीजी। अरे। तो वणे स्यारूं भाई विचार कीधो के आपां रे पाड़े तो घोड़ा है रा। आपां ने तो भाभीसा दीधा है स्यार घोड़ा। अरे। जब आपे तो परा जां बटे। हाँ। हाँ, आपरो पांचमो भाई है। अणने तो भाभीसा घोड़ो दीधो है नी। अरे। तो वणने कांव कियो? हाँ। वो भोली राणी रो दीकरो तो वणने कांव कियो? हाँ। कि थूं अटे बगीचा री रखवाली कर। अन मैं जा रिया बटे। अरे। तो मोटे बापड़े कियो ठीक ही। अबे अठीने है जको वे तो स्यारूं भाई बटे गिया परा। वण राजकुमारी रे बटे। अरे। अन अठीने वा वणी माँ, अन वो, वणी माँ थोड़ी भोली हती। अरे। भाई माँ दीकरो बैठा बैठा बातों करे। ए माँ के ओ, फलाणा फलाणा नगरी रे में एक राजा है, वणी एक बेटी है। जब वा के महल रे माथे ऊं पांच वेला पांच घोड़ा कूदावे न, वणती के मूं शादी करूं। अरे। तो के बेटा, थारे पाड़े तो घोड़ा है नी। अन है वणों ने होस। अरे। कूदावणा वे तो परा कूदावी न परणीजणा वे तो परा परणीजी। हाँ। तो के ना माँ, मारे पाड़े के तरे तरे रा पांच घोड़ा है। अरे। तो मैं पांचों नी वसना में लीधुड़ा है। तो वे घोड़ा कोई साधारण घोड़ा है कोनी। हाँ। तो के माँ, मूं ई वटे जाऊं। तो के बेटा, थारे पाड़े एड़ा घोड़ा है जरा तो थूं क्यों हो, तो थूं चिंता क्यों करे? हाँ। तो भाई जा परो, मारा आशीर्वाद थारे हाथे। अरे। पांच ड्रेस हीवड़ा परी, तरे तरे री। तो के ठीक है। अमे वणे तो पांच ड्रेस हीवड़ावे। अन वोई बटे दे बटे। अमे है जको हैंग खपे। पण घोड़ो महल रे माथे ऊं कोई घोड़ा कूदी, कदी को कूदी। अरे। अमे वे हैंग खपे पण महल रे माथे ऊं घोड़ा तो कणती कूदावीजी नी। अमे अठीने है जको वणे धोळो घोड़ा ने कीधो याद। अन धोळो घोड़ो वटे प्रगट वियो। अरे। धोळी ड्रेस पहरी, माथे सड़ियो। अन गियो वण राजा रे महल रे धके। पूरो गाम घेर भाळे। ओ हो हो। ओ कुण है एड़ो? जरा अणे जको भू महल रे लारे जाता ने वण घोड़ा ने की ले भाई, अण घोड़ महल रे माथे ऊं कूद। अरे। अमे वो धोळो घोड़ो तो पछे, वो तो पछे देव हतो। अरे। कूदियो जको दे धके। हैंग बाका फाड़े फाड़े भाळता ही रिया। अरे। अबे वे स्यार भाई वटे बैठा, वे नी ओळखे के भाई ओ मारो पांचमो भाई। हाँ। अबे एक दन उलाळियो घोड़ो, बीजोड़े दन हरो घोड़ो बोलायो, बीजोड़े दन ही घोड़ो कूदायो। अरे। तीजोड़े दन ही घोड़ो कूदावी। चौथोड़े दन ही घोड़ो कूदायो। अन पांचमे दन घोड़ो कूदायो। अरे। पांचमे दन घोड़ो कूदायो जरे हैंगी पूछे, भाई तू है कुण? अरे। तरे तरे रा घोड़ा लाया कटा ती? अन राजकुमारी री शरत पूरी कीकण कीधी? अरे। अटे के घणा मोटा मोटा राजी रे राजा आयोड़े वे पूरी नी करे गिया। ने थे कीकर पूरी कीधी? अरे। तो के भाई, मूं के फलाणा फलाणा राजा रो दीकरो हूँ। अन मारे पांच तो माता है, मतलब मारे पिताजी रे पांच राणियों है। अरे। पांच राणियों रे एक एक पुत्र हमें, पांच पुत्र। के वणे स्यारी कियो, ओ तो ओ, अने तो बड़े बगीचा में रखवाली करवा रो कियो तू। ओ अटे कीकण आयो? ने अतरा घोड़ा कटा में लाया? अने वणे स्यारी विचार कीधो के बोन मती वो, हाँ। भाभीसा आपरे में भ्रांत राखियो। हैं के भाभीसा भ्रांत राखियो। अरे। अने दीकरा ने पांच घोड़ा दीधा, आपां ने एक एक घोड़ो दीधो। हाँ। हालो बाबूसा पाड़े, के हालो। अबे वे तो स्यारी भुआ वटा ती रवाने। हाँ। अबे जाय आपरे बाबूसा रे पाए ओळबो लीन। अठी दे जको वण राजकुमार ने परणाई गयो धूम धाम ती। अरे। अन फूलवंती बाई ने वटा ती विदे, वटा ती काव कह जियो, वदे कीधा। हाँ। दायजो दीधो पछे वही भरपूर हाथी ने घोड़ा ने होनो दीधो होळमो। अरे। अमे दाबड़ दीबड़ वाजता अमे आवे। अमे वे स्यारी राणियों, पांच राणियों ऊंची महल में बैठी थी राजा री। हाँ। अमे वणे कियो स्यार राणियों बोली, ए तो के मोरा छोकरा परणीजी ने आई है। हैं के मोरा छोकरा परणीजी ने आई है। जड़े राजा कियो, ओ हो हो, मारा स्यारी छोकरा दीकरा होशियार हता, वटे गिया पाछो एक आधो तो जरूर परणीजी आयु है। अरे। जरे के दाबड़ दीबड़ वाजतो आवे रियो। हाँ। अबे वे भोली राणी हती, वणने तो कांव कीधु, परी कीधी कमरा रे में बंद। के थूं बटे आवी जरे भूंडी देखीजी। हाँ। अमे वणे स्यारी है जको थाल सजाया। हाँ। स्यारी थाल सजावतो ने अमे गी वधावा। अरे। भाई वणे जाणी भाई मारा छोकरा परणीजी ने आई है। यो नी ठा पण भोली राणी रो दीकरो परणीजी ने आयो। अरे। अबे यो करे ठेठ आयो उनके, ओ तो वो। हाँ। राजा विचार कीधो रे, ओ हो हो। अने तो आपे भोळो लेखावता था। अरे। ओ कीकर परणीजी ने आयो? ए मारे स्यारे सूरवीर योद्धा, ए बटा ती खाली हाथ कीकण आया? हाँ। अरे बेटा, थे परणीजी ने कियो को आयन? के बाबूसा, परणीजवा री बात छोड़ो, थे मोरे में भरत कीकर राखी हो? के कीकर? के थे अणने पांच घोड़ा दीधा, ने मोने के एक एक घोड़ो दीधो। हाँ। अने आड़ा मस्त मस्त घोड़ा दीधा जरे वो बठे जीती ने आयो, परणीजी ने आयो। अरे। राजा कह रे, भाई मैं तो मारे अणने घोड़ा दीधा ही नी, मैं तो अणने कदी वतलायु ही नी। पण ओ परणीजी ने कीकर आयो? अरे। अबे ए जको वे सेरी राणियां ही बाका फाड़न भाळती री, इयो कीकर वु आई भाई, ओ का वी? हाँ। जरो ए जको वधावा आई, वणे के भाई मारी माँ ने वधावा मेलो। मूं के थोरे हाथों मारे नी वधावीजणो। अरे। तो के दीकरा, थारे मार होरो कोनी। तो के सो नी तो होरो। लावो वणने बारे। जरो वणने बारे लई आन बारे राजा कियो रो बात काऊं हुई। हाँ। राजा खुद बठे महल में गया, कमरा रो कमाड़ खोलियो। आन राणी ने पूछियो के राणी, थारे माथो दुखे? के ना। के ताव आयो? के ना। तो वे स्यार राणियां कह राणी रे होरो कोनी। अरे। तो के मने तो वे अठे बंद करीन गी, कहन अणा रे स्यारां में तो एक आधो परणीजी ने आयो है, जको मूं बठे आऊं जरे के अणा रे भूंडो लागी। जरो मने तो अठे बंद करीन गी। तो राजा ने क्रोध आयो। अरे। जणा राणी ने जरा जणा हणगारी, हणगारता इन थाळ ले आवे हाथ में, आन दे वधावा। हमें वधावे ने लीधा मैं। वधावे ने लीधा मैं, हमें राजसभा हुई। अरे। हमें वण पांची कंवरां ने राजसभा में बोलाया, बीजोड़े दन। भाई बोलो, के भाई वणने पूछी थे घोड़ा कटा थी लाया? ने बात काऊं हुई? तो के बाबूसा ने बात हैंग बताई, बगीचा वाली। जरा बाबूसा की ओ हो हो, अबे तो इयो ही अणा रे खाली, अबे तो के अणा रे खाली प्रशंसा करता था। अरे। पण ए तो स्यारी खोटा निकलिया, ओ मारे हासो निकलियो। अरे। तो धन्यवाद सा, बात अच्छी लागी वे तो लाइक, कमेंट, शेयर करजो, मारे चैनल ने थे सब्सक्राइब करजो, भूल चूक गलती माफ करजो। धन्यवाद सा।